सुपर हिट भाई कहिया ले जान तुम मचैब खलबली दिन के लड़का भाई आके बहु गोलू भाई के ये लाइन हिट बा जो इंस्टाग्राम पर हई नेता ने कल एकवा रील लगा के स्टेटस लगा के वायरल कर रहा था। अरे अब ना चिड़ैया उड़ी बाघ उड़े वाला बा वायरल। अरे अब ना चिड़ैया उड़ी बाघ उड़े वाला बा राज करो सोना हो माहौल बदले वाला बा राज करो सोना हो भैया की तरफ से हमारे आंसू भैया की तरफ से जिला पंचायत सदस्य योग ना चिड़ैया उड़ी और जो गई चिड़ै उड़ल तो गई उड़ल। अरे अब ना चिड़ैया उड़ी बाघ उड़े भैया। अरे अब ना चिड़ैया उड़ी बाघ उड़े वाला बा वायरल हो जाए। ओ हरा घरी हरी हरी लागेलू ए हरा घरी हरी हरी लागेलू सोना सदिया में परी लागेलू ए हरा घरी हरी हरी लागेलू प्रयास बाबू की तरफ से पुरस्कार बस शुभ आशीर्वाद बा खूब जिया खूब नाम करो ए हो एक काली केसिया के जोड़ नहीं के परे वाला मरा करी ना काली केसिया के जोड़ नहीं के परे वाला मरा करी ना के ये खट्टा मीठा सब भरी लागेलू सोना सदिया में